सांख्य युग दृष्टि सृष्टि वैचित्र वर्णना प्रसंग में प्रलय कालर कथा कहते। शेषकु काल मायामय जीवरे लीन हुए। जीव लीन हुए अज परमात्मा रे। परमात्मा उपाधि रहित होई अवस्थित रहते। जे यही कथा बुझे तांक मनरु भेदजात भ्रम दूरीभूत होता है। शेषकु श्रीकृष्ण उद्धव को उपदेश देइछन्ति, विचक्षण व्यक्ति पक्षरे गुणत्रयर संग परित्याग करी निर्गुण होई भगवान को भजिबा उचित। भगवान उवाच इंद्रिय तुष्टि हेतुरस अपथ्य भुञ्जई राजस सकल गुणहीन होई दुख दूरित थाए जहि दुर्गंधहीन आचरण तामस भोजन लक्षण जे द्रव्य मते समर्पण निर्गुण आहार लक्षण सात्विक सुख आत्मा ध्याने राजस विषय ग्रहणे तामस सुख द्वंद्व मोह निर्गुण सुख आश्रय जे द्रव्य देश काल कर्म आकृति फल श्रद्धा ज्ञान अवस्था निष्ठा आदि जान त्रिगुण सकल ए धर्म जे किछि देखि सुनी करने जे अवस्थापि अनुमाने प्रकृति पुरुष रुजात ये सर्व त्रिगुणे जंत्रित ए तिनि गुण जेबे जेणी सुण उद्धव परिमाणी सकल धर्म छाड़ी जेबे मोते भजई भक्ति भावे से सर्व भावे भक्ति साधे संसार ताहारे न बाधे ए बोल बुझी जीव जेबे आश्रय करई मोर भावे सर्व संशय दूर करी निस्तरे नर देह धरी सकल भावे निरपेक्ष त्रिगुण जिणे से प्रत्यक्ष निर्गुण पूर्ण ब्रह्मे मिशे निश्चिंते भव भय नाशे बोलो ई दास जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत उद्धव बोध कृष्ण रस नित्य सुजने एणे रस इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कन्धे षड्विंशोऽध्यायः। उद्धवे चाहि हृषिकेश कहन्ति नाना उपदेश भगवान उवाच अनेक जन्म तप फले मनुष्य जन्म मोहि तले जाहार दिव्य ज्ञान स्फुरे मोर महिमा से सुमरे मन निवेशी मो पयरे विषय सुख न विचारे परमानंद सुख पाई से प्राणी रहे पूर्ण होई गुणमय नरंग केबे हेलो हे तार संग अविद्या बंधन लागई ताहार स्मृति भंग नाही जे प्राणी शरण मोहर मुहि ताहार सुख घर असाधु संगे नरमंती एणु ए संसार तरंती जे शिष्णोदर परायण असाधु मती जे दुर्जन ता संगे जे हूँ संग होई से निश्चय नरके पड़ई अंधकु होई अनुगत अंध जे सने पड़े खात एणु दुर्जन संग दोष करे सकल ज्ञान ध्वंस जे बुद्ध ग्रह सुत से पुरुर बानर नाथ उर्वशी वीर हे से वीर सकामे तेजिला नगर उन्मत्त उलग्न शरीरे भ्रमिला देश वन घोरे कांदई उर्वशी न पाई क्षण क्षण के छन्न होई
ଉର୍ବଶୀ ଠାରେ ଚିତ୍ତ ଦେଇ ଏମନ୍ତେ କେତେ କାଳ ଯାଇ ପୁଣ ଗନ୍ଧର୍ବ ସେବା ଫଳେ ରମିଲା ଉର୍ବଶୀର ମିଳେ କାମ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣେ ଭୋଗ କଲା ରାତ୍ରି ଦିବସ ନ ଜାଣିଲା ହେମନ୍ତ ରାତ୍ର ଦିନ ଭାଳେ ନୟନ ଅଶ୍ରୁ ଜଳ ଗଳେ ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଗଲା ହୃଦୟରେ ଜ୍ଞାନ ପ୍ରସରିଲା ଏମନ୍ତେ ରାତ୍ରେ ଏକ ଦିନେ ରାଜା ବିଚାରୁ ଅଛି ମନେ পুরুর বাউবাজ দেখ মোহর কর্ম ফল উর্বশী সঙ্গে এতে কাল বিবিধ রঙ্গে করি খেলা কেতে রজনী দিন গলা এমন্তে বিবিধ বিনোদ তা সঙ্গে বলিলা মোষধ স্বভাবে সঙ্গে গলা তক্ষণে তেজি ন পারিলা নিশি দিবস এক କରି একান্তে কেতে দিন হরি দেখ চঞ্চল মোর চিত্ত কামিনী কামে বিমোহিত যুবতী সঙ্গে করি খেলা বিয়র্থে আয়ুষ মো গলা বঞ্চিত হইলি জগতে ধর্মার্থ কাম অপ্রপাতে ন দেখি আদিত্যর গতি অজ্ঞানে গলা দিবারাতি নারী সঙ্গমে গলা কাল ধিক মো জীবন নিষ্ফল দেখ মো রূপ শিরোমণি মো প্রাণ জিণিলা তরুণী এ নর কালে বর পাই মু ক্রীড়া মৃগ প্রায় হই উর্বশী বিযোগে বিকল অজ্ঞানে নাশিলি সফল ধন সম্পদ মোর কিণে গলা ন দেখে অন্ধপণে নয়নে ন দেখিলি তাহা উন্মত্ত মায়ারে উৎসাহ সেমান মোর কিণে গলা মায়া পটল আকর্ষিলা একান্তে ভ্রময়ে জগতে উলগ্ন বেশে উন্নমতে উর্বশী পথে যাও চলি মো মুন্ডে তার পদ ধূলি লম্পট উন্মত মো বেশ মো মুন্ডে মুকুড়িত কেশ দেখনি দয়াত হৃদয়ে লেউটি কেবে ন চাহে যে অবানারী বসহন্তি কিবা তাহাঙ্ক তেজমতি যে শনে গধ কাম ভোଳେ গধুণী পাশে যাই মিଳେ সে তাকু চরণে তাড়ই নির্লজ্জ সে তা ন জাণই এ পাপ চিত্ত নিরোধনে উপায় নদী সে মো মনে বিদ্যা তপস্যা শাস্ত্র দান একান্ত নিবাস মৌন এরে তা প্রয়োজন কিস যামন